मोला लगथे, सामान डोरई अउ गाड़ी वाले ही हरे तइसे लगथे। अरे गाड़ी वाले भैया, हरस का जी? हाँ, का लेगना हे? अरे का लेगना हे? हाँ। अरे अब्बड़ के सामान लेगना हे। अइसे? हाँ। कहाँ लेगना हे? अरे कहाँ लेगना हे कथस? अरे ये गांव में तो लेगना हे, खपरी में गा। अरे चल, कहाँचो लेगवा भैया, हमला पैसा के जरूरत हे। काबर? पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया, पैसा हे तोर मोर जीव के चिन्हिया। चल, हमको मात्र पैसा चाहिए। पैसा बर टेंशन मत ले, चल। वाह, पाँव परत हँव कोटवार दादा। किशन? काय? ते कहाँ गे रहे बाबू? मैं ह तो नागपुर गे रहेंव। अच्छा। ए बता कोटवार दादा। हाँ। तोला खपरी के मन दू पैली जेवर देथे तेहा नइ पूरे का जी? मोला खपरी के जेवर अघात पूरत हे, तोर ददा घर जुन्ना चउर धान ओतिक भरा हे तेला नइ पूरत हे का जी? कइसे करबे कोटवार दादा? हाँ। बड़ा शौक लगिस एकदम। अरे। मैं नागपुर शहर घूमे बर चल देंव गा। अरे बेवकूफ गेस, कम से कम बता के जाना चाहिए। तोर ददा तोला खोजे के मारे बेचारा डोकरा एकदम लिड़िंग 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 करत हे। चल कोटवार दादा, जल्दी चल। कहाँ हे? एला लेगना हे। ला, ला, ला। काकला काला जोर देहत रे, कर हच गरू हे, हाथे लस लस ले। एर किशन। काय गा? आते कंगू उठान लग रहा है। अरे ले ना ते और उठा दे, जल्दी चल। कनिहल थे तो राई। अरे दादा रे, यहाँ कोई गरू हे दादा। ओ, हमला पैसा चाहिए दादा। ये, अरे, हाँ। ते अतरी सामान ला धरे हे जी। तब ओकर ते के ठन रहिस हे। तब ओकर तो ये माड़े हे जी। अउ माड़े हे? तो? त मोर आँखी कान कहाँ लेगे? अरे बने देख ना भैया ओला यार। अरे नइ रहे ना भैया ओकर यार एके ठन। ये तो एकर कहाँ कोई सामान हे? अरे नहीं हे ना, कोई सामान नहीं हे। हैं? नहीं हे, कोई सामान नहीं हे। ओ उही का टूरी बइठे हे त्या कोन हे जी? कुकर हन के नहीं तो उही टूरी नहीं कहिते, तेकर सामान हे कथे भकला हा। उही टूरी बना। तो टूरी ल देख ले कोन हे तेला। हम का जानबो कोन हे ते, कोन ला लाले हस रे। या। राधा। ए, का होगे नाना? ते कहाँ गे रहे टूरी? आई पाँव परत हँव गा। या, अउ यहाँ दे कोन हे वो? ए, लइका हे मोर गा। गऊ, हाँ? देखा, देखा, मोला पान दे। अउ चीची कर दिही का? नहीं करेगा। ला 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 रे बाबू, ला ला रे ला ला हे गा, ला ला रे ला ला रे बाबू, ला ला रे ला ला हे ओ। चुप। रोई रो करबे ते। एकाध थपड़ा दूहूँ गाल ललिया। ए बता कोटवार दादा। हाँ। ए नानचुक लइका ले एकाध रहा पड़ देबे, तेकर स्थिति ह का रही जी? ए रोही त किरिर किरिर करही त धर ला। चीची चल ले जल्दी चल। हमर हाथे हाथ चीची होके फत फत चल ले। धर वो। चलो जल्दी चलो। चल ले जल्दी चल। ले चल ना जल्दी तो। जल्दी आओ। ए किशन। काय? तुमन एदे कर माड़े रहा। जब भी गोठियाबे तब भी उटपुटान गोठियाथस। का होगे तेमे? ते हमला माड़े रहा कथस, त का हमन पथरा ढेलन का जी? अरे हो का जी, हाँ बइठे रहो के हो। अइसे कना भाई। बइठे रहो। चल, कोई बात नहीं है। चलना चाहिए। मौका अभी छे, जाके कर दाई ददा मन ला बता देथों, अपन अपन लइका लेके जाही, खेल खतम। चल, बइठ रहा था। मंडल बबा हाथ का गई? ए बबा दाई वाऊ। अरे कोन आ जाए? आ? मंडल बबा। का हे जी? अरे, वाह, बबा राम राम। ओ का हे, बाड़ी डहा काम करत रहे हो त कोने चिल्लाथे कहा था? हाँ, ओ बबा। हाँ, का हे कइसे एकदम यहाँ पतला दुबला हो गया, गया। अरे काला बताओ कोतवाल। आँखी कान खुद सर गए हे। हाँ, हाँ। हाँ। का करबे बबा? हाँ, ये हमर गा किसान ला। हाँ। खोजत खोजत 8 के 9, 9 के 10 महीना हो गे। हो गे, हो गे। तभो ले किसान के पता नहीं चलत हे। तब वो रह गे हे, ते आज ले नहीं चाहे अरे, आज ले नहीं आहे भाई। ए बबा, अब ते किसान ला मत खोज। हाँ। खोजे के समय निकल गे, हाँ। किसान आ गे हे। आ गे हे। वो तुँहर कोठार कर बइठे हे का। तब वो घर डहा नहीं आते जे। अरे समझा डरे हो, चल कहिके। हाँ। वो बबा गारी दिही, त दाई गारी दिही, तेकर ले जाओ चुपे मना बुझा के लहू, अउ चिल्लहू मत, बस्ती में चुप्पे जाओ। अइसे कोई नहीं जानत हे। कोई नहीं जानत हे तो अभी। ठीक हे, हाँ। मैं किसान ला बिल्कुल चुपचाप देख, समझा मारबे अउ डरवाबे चमकाबे मत, चुप्पे जा। चलना चाहिए इही बात ला। ओ टूरी के दाई ल चंपा ल घलो बता देथों, ओहू अपन लइका ल लेके जाही। चंपा हाथ का बाऊ? आई, काय का, काय का? काय का, काय का? तो तुँहर घर टूरी आ गे? नइ आहे गा, नहाय ल गे हे ते। नहाय ल गे हे, आज ले के महीना नहातेच रही वो। कोई कर बुड़बुड़ा गिस होही का? तोला कहीं नइ लागे गा? ओ हाँ, तरिया टोकान में नहीं वो, बोइर पेड़। हाँ? तिही कर बइठे हे। ओ टूरी ल चल वो, अइसे के मना डरेंव त का कथे? हाँ। मोर दाई गारी दिही, मम्मी गारी दिही, अइसे कथे। तो खड्डा नइ आतिस का? ते जा चुप्पे मना बुझा, चिल्लाबे मत, बस्ती में कोई नइ जानत हे अभी। ले गा, मैं जात हँव गा। ले जाव, अपन अपन लइका लेगो घर, अपन अपन घर काम आथे। हमला का करना हे? दउआ। सुनत हस? काय वो? अरे किसन ला आगे हे कथे वो। अरे किसन ला आगे कथे? हाँ, वो हमन ह दुनिया भर खोजत हन। अई, कहाँ हे वो? वो ह कुआं पार करा बइठे हे कथे। अई तो काबर नइ आत हे वो? अरे मोला तो लगथे मंडली, ओ टूरा ल दू चार बार डरवा दे रहेंव, तेकरे सेती डर्रा के नइ आत होही तइसे लगथे। डर्रात होही सियान। हाँ। चल जाबो, ओए अपन लइका ला लेबो। अइसे? चल, ओ लइका ल कसनो करके मनाओ। हाँ, हाँ। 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 या, ते एकरा कइसे बइठे हस किसन? पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। गली गली रोवा डरे रे। कइसे करबे माँ, मैं अचानक ना नागपुर चल देंव। हाँ। बाबूजी, हाँ। कइसे एकदम लेट कर दिस गा? कइसे करबे बेटा, हमू मन थोड़किन घंटा बूता म भुलाए रहेन। घंटा म भुला रिस? हाँ। बताओ बाबूजी। हाँ। मैं ना अब्बड़ कन गहूं लात हँव। दाई, ते गहूं लानत हस बेटा? मैं गहूं लात हँव माँ। दाई, कतेक लानत हस गा? मैं तो 1.5 कट्टा लात हँव माँ। ये दाई, ये देखी। सुनत हस मंडले? काय वो? अरे 1.5 कट्टा गहूं लाय हँव कथे वो। कहाँ तो हे? 1.5 कट्टा लाय हे। ते कतिक ला बोही डारबे? 1 कट्टा ला मैं बोही डारहूँ। अइसे? अइसे? हाँ, डोकरी दलगिरहा हे, 1.5 कट्टा ल बोही डारही, डोकरा आधाच कट्टा ल बोही। जेकर दरवाय पिसवाय बा, ए मनिहार साहू और कांतिबाई साहू की ओर से उनके परिवार के तरफ से 251 रुपया के सप्रेम भेंट आहे। अइसन दानदाता मन ला पग पग में सुनहरे फूल खिले, पग पग में सुनहरे फूल खिले, ना हो कांटों की सामना। भैया जी की जिंदगी सलामत रखे, भगवान राम से करते कामना, भगवान राम से करते कामना। प्रेम से बोले दुर्गा मैया की जय। ते ह 1 कट्टा ल बोही डारबे। बोही डारहूँ सियान। अब मैं थोड़कन पतला दुबला हँव, मैं आधाच कट्टा ल बोहूँ डोकरी। चल तो। अच्छा, चल तो, ए किसन। काय बाबूजी? कतेक रहावे गहूं ह बेटा? आय? गहूं कतेक रहे? अरे कौहा पेड़ कर तो हाबे गा। अच्छा, वो कौहा पेड़ के छैया में? हाँ बाबूजी। ठीक हे, हमन जात। चल तो डोकरी, कौहा पेड़ कहे कथे। चलो, चलो, चलो। ये डोकरी। काय वो? मैं तो एला गहूं होही कहत रहेंव। आई, त हे का जात हो? ये गहूं नो हे डोकरी। का वो? ये तो बहू हे वो। आई, आई, आई। ई थोथना उतारू हवाले हवा। हाँ, कइसे नहीं ते मैं बने ढंग से नहीं देखे हँव। ये डोकरी सुनत हस, हम हमर बेटा लेगे बर आ हन। लेगे ला हन या? अपन बेटा ल अपन संग में लेके जाबो। आई ले चल। है नहीं? चल। अपन अपन बेटा बहू अपन अपन घर काम आथे लेगो। गली फोकट छेल्ला मत ढीले रहो। आई चल बेटी चल वो। चल बेटी घर वो। अरे जा ना वो घेखर। ये मंडली, अरे चल ना बेटा, हाथ ला धर ले बनी हो। बेटा किसान, तोला लेगे ला हो बेटा, चल घर जा। हाँ माँ, चल जल्दी चल। ले धर। जाओ रे, जाओ, जाओ, अपन अपन घर काम। डोकरी वो। अब खींच ला डोकरी वो। अब खींच ला वो। अरे बड़े ढंग से खींच ला वो। हाँ। मार्केटिंग में दो फाउल हे, आउट हे, खेल हिसाब से देखना। मैं तोला बने के लइका के हाथ ला धर रहा वो कथों, ते लइका के हाथ ला छोड़, भाग, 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 दिमाग खराब करथे। साले डोकरा ल करहा मार दे। बने लइका ल धर रहा वो कथों, तो ओकर हाथ ला छोड़ के भदरस में। ए बाबा, मैं तोला पूछथों, ए डहा। का हे? कइसे लइका मन ल गोरधन खुंदवाय ला हस? त का मैं गोरधन खुंदवाय ला लात हँव? काबर तिरिक तिरा होत हस? अरे मैं गोरधन खुंदवात नइ हँव। मैं मोर बेटा लेगे बर आहूँ, बेटा लेगे। बाबा, सियानी करत करत तोर मेछा पाक गे। हव। तोर बेटा लेग, तोर बहू लेग, अउ नानचुन नाती हे त नतनीन हे तहू लेग। कोन हा? ते हा। अरे मैं मोर बेटा लेगहूँ। हाँ। बाकी के मोला कोई जरूरत नहीं हे। अइसे का? हव। ते सोझ में लेगबे, टेंड़का में लेगबे, नहीं फेर लेगहूँ थाना कछेरी डहर। अरे ले ले, रहन दे तोर बात। ओ, तोर सियानी नइ चले। अरे ले ले जा। अइसे? बड़ा मंडल ला डरवात हस। अरे कहात लागे मंडल। हाँ, जब हरवे ढाक मंडल। अच्छा बतात हस, मैं जा गाँव के सियान मन ला भी बता देत हँव। अरे जा ना बता दे। अरे हाँ ना जात हँव। ये क्या ते का खड़े हो? ए सरपंच। हाँ जी। एदे ना हे, आओ तो। हाँ, हाँ। तहू मन का करथो, घरेच में रथो। पैसा। अरे हाँ जी कोतवाल, काय जी? हाँ, बल्लू बाबा और हिमांशु बाबा, है ना, इन दोनों के तरफ से फिर पुनः 250 रुपये के सप्रेम भेंट करे। अइसन दानदाता मन ला भगवान राम दिन दोगुना चार चौगुना भगवान तरक्की दे, सद्बुद्धि दे, ओकर परिवार ला आनंद में रखे। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की जय। अरे हाँ कोतवाल, आय? का कहत रहे? अरे काला तोला बताहूँ, एक ठन समस्या बताय बर आय रहेंव। हाँ। ओ मंडल ला ते जानत हस। हाँ, हाँ। काबर एके जगह बइठ के पियत खात घलो रथो। अरे बदनाम मत करना यार। त ओकरे घर ओ किशन ला भगा के रिहिस नहीं। हाँ, हाँ। त किशन आ हे। हाँ। अउ यहाँ तक के वो एक झन टूरी ल घलो धर के ला, वो सेव घर वाले चंपा के टूरी का। हाँ, हाँ, वो भाग रही थी टूरी। हाँ, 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 वही है। हाँ, हाँ। अउ यहाँ तक अड़िक बार नानचुन। अच्छा, लोग लइका घलो आ गे। ये दे। हाँ, हाँ, त वो डोकरा लेग जा कथों मंडल ला। हाँ। मैं नी लेगों, मोर बेटा भला लेगहूँ, मैं नी लेगों कथे, ददा चलो समझा दूँ। त टूरी नी लेगों कथे? नी लेगों कथे। टूरा लेगहूँ कथे। त एक काम करना, टूरी कैसे? टूरी के लेग जा। वाह, टूरी मैं लेके कैसे घर में दौरी फांदहूँ? अच्छा जमात हस, सियानी हो। बन जाही। त चलो ददा, वो समझा बुझा देव, कैसे करहूँ त गाँव। अरे भैया, चार झन के नियाव करइया उही मंडल हा। ये दे। हैं? हाँ। अपन पारी आहे त नी लेगों कहा। नी लेगों कहत हे। लेगी नहीं कैसे करही जी? हाँ, चलो समझा दो। सोझ अउ टेड़गा में लेके लग जो। ये दे। मंडल, ए ले जाओ, पूछो। अरे मंडल, राम राम जी। राम राम जी। हमर ऊपर बहुत बड़ा एहसान करत हे मंडल ह, राम राम जी कहत अंटिया। बड़े सुलिंग लगा के राम राम कथों, त अंटिया असन राम राम कथों। अरे राम राम कथों गा मंडल। त राम राम। हाँ, तो का जी? बाज के, बाज के अभी। डोकरा आँखी कान ला कोचक देही गा जी। बाज के तो फुलगिना टिपा जाय रतिस। हैं? ये ले बने सुलिंग लगा के राम राम कथों, अंटिया हा, गुर्री गुर्री देखथे मोर डहर ला। जनम के अंटिया हा। हैं? दुनिया के नियाव करे ते दिन तोला बने लगिस, अउ तोर घर के परी नटनिट नटनिट करत हस। अरे हो, हैं? करेन, करेन। अच्छा। हम दुनिया के नियाव हम करेन जी, फेर तुँहर जइसे नी करत हन। ए डोकरा जनम के अंटिया हा। अरे आजकल के सियान मन तो सानी म चघ के होरा भूंजे सरी करत हो। अरे मान जा मोर कहना ला, तुरंत टूरी ल धर के लेग जा, तोर घर बन जाही, अउ नहीं फिर चांट डारबे, मैं सही बतात। नहीं का तोर कहना ल मैं मान जाहूँ। ए सरपंच, बड़ा बात बतात हस। एकर से ज्यादा मुंह बिनासी मत कर। मैं लोग लइका ल लेके गुर्री गुर्री देखथे मोला जी डोकरा। ओ देखा ते कति गुर्री गुर्री ओकर आँखी। कोन गुर्री गुर्री देखत हे जी? ओकर आँखी खुसर जाही। थाना सब बेटा पढ़ही ते। कितना टिंग टिंग करत हे ना। हाँ, ओला रहन दे। चल, चल। गाँव मत मना, बेकार परेशानी करे बा। चलो, टूरी टूरा ल धर। चलो भाई, जात सगा ए बन जाही कबे त वह नटनिट नटनिट करत हे। थाना ले। ए राधा, किशन, चलो, तुमन थाना में पेरहू। चलो, चलो ते। चलो, सब थाना डहा। चलो। अरे ये, बराबर। अरे ये, वो डहा जा। अरे रोक। ओ सियान डहा जा। अरे ये सरपंच, अरे रोक। हैं? हो गे, हो गे, हो गे सरपंच, हो गे। मना ला तो जाओ। ते जा ना घर डहा ते, हाँ। ते घर डहा जा। रोक तो। चल भाई, गांव घर के बात गांव में बन जाय कि मरत हन त वहाँ टिंग टिंग करत। अउ जो हो गे सो हो गे सरपंच। हाँ। अउ का हो गे? मोरो ला सुन ले। अरे गांव के रहत ले आन गांव नहीं कथे, आन गांव के रहत ले नाद गांव नहीं कथे। अब गांव के मन जइसने बनाहूं, मैं माने बर तैयार हों सरपंच। ए डहार रही, ते डहार आगे। कइसे करबे सरपंच? आज मैं दुनिया में गरजत रहेंव सरपंच कि मैं मंडल आदमी हूँ, गांव में मोर चलथे कहिके मैं बहुत बड़े घमंड करत रहेंव सरपंच। मगर सरपंच, आज ये मोर लइका मोर घमंडीपना ल टोर दिस। बस मंडल, बस। आजकल लइका मन हा नाके कटाए बर तैयार हे। हाँ, सर। समझे? आज तोर चाहतिस ने बाबू, ये लइका ल मैं चाहत हूँ जात सगा ए। ते मस्त मड़वा गड़ियातेस, घर में सगा संबंधी नेवातेस अउ हंसी खुशी से बर बिहाव करतेस। ए किसान। आज गली में रेंगे काबिल नहीं हस आज। ए किसान, चले रहा रे, ओ किसान ला घलो पूछ। ए किसान। पाँव परत हँव सरपंच भैया। अरे खुश रह, खुश रह। पाँव परत हँव सरपंच बाबा। अरे खुश रह नोनी, खुश रह। खुशी रहो, नहीं त का करहू, बने करे हो। ए किसान। का भैया? अरे ते तो हमर गांव से बहुत सबसे ज्यादा पढ़े लिखे लइका जी। वो तो बात सही बात हे सरपंच भैया। तोर से गलती काम काबर होइस? कइसे करबे सरपंच भैया, मैं सोचेंव ना समझेंव, हल्का बुद्धि लगा के मैं नागपुर शहर चल देंव भैया। ये तोर बर बिल्कुल सरल हो गे ना। सही बात ना किस भैया। आज ये गांव में चार जगह बैठने उठने वाला मंडल हे, हैं? हाँ भैया। आज ओकर ऊपर का बीतत होही जी? आज वो लइका धर के भगा गेस, आज मंडल घर ले हमन निकलत नहीं देखन ओला। अरे मुड़ी खुसर गे मंडल। सही बात हे सरपंच भैया। अरे जेकर लइका लोग मन भगा जाथे ना, वो सियान मन जानथे कि वो सियान ऊपर का गुजरथे। सही बात हे भैया, कइसे करबे सरपंच भैया, मोर से बहुत जड़ गलती हो गे सरपंच भैया, मोला लइका समझ के मोला माफी देव सरपंच भैया। अरे हमर तो काम हे जी सियान मन के जी, गलती ल माफी देना, का तुमन हमन काट के थोरे फेंक देबो, हैं? हाँ भैया। कइसे कोतवाल? ओए। अबे माफी देबे नहीं त का करबे रे भैया, लइका माफी मांगत हे। हाँ। बने कहत हे। हाँ। ए टूरी अउ टूरा ल माफी देबो। हाँ। अउ गांव भर मिलजुल के, हाँ, ओ मंडल डोकरा ल एक मुठा माटी देबो। हाँ। दे डार रे जीते जी अतरे कोतवाल, माटी देख लइके थोगे हूँ दादा, ए ले का करबो। अउ कहाँ चंपा हस का वो? सब पूछ हुई रहा है। ए चंपा। अई काय भैया, काय गा? ते हा, वो टूरी भगा के आगे तेल जानत हस नहीं वो? हाँ? वो तरिया कर बैठे रही, तेल जानत हन का? हाँ, त लान तो डरेस का वो? हाँ। हैं? त ते इहाँ रहिस हे टूरी हा, त बड़े दन दरपन सन मोबाइल धर रहिस, तेल लेग डरेस का वो? हम नहीं देन गा, कहाँ के लेग? काला मोबाइल ले घर में एक वो चौन नहीं है। पूछेस लइका ल पूछेस? अई हम संगवारी होही, पढ़े ला होही, ऐसे कहिके नहीं पूछेन। कभी कभी महतारी मन घलो अनदेखी करथो ना। अरे काकर घर के मोबाइल, बड़े दन मोबाइल धरे, पूछना चाहिए। आदत महतारी मन घलो अनदेखी करके बिगाड़थो लोग। इही ल त कथे, जैसन जैसन माँ बाप तैसन तैसन लइका, जैसन जैसन घर दुआर तैसन तैसन खइरपा। ए कोतवाल, ओए। एक कहानी ल हमन कहत रबो ना, हाँ। एक कहानी रात भर पूरे। त कैसे करबो? एक काम करो, हमर समाज के मर्यादा रह जही, हमर गांव के मर्यादा रह जही। हालांकि कोर्ट में लइका मन शादी कर डरे। जा सके तब बन गे। वो तो बन गे। वही पे कहा तो मस्त मंदिर में ये लइका मन का सब तैयारी है ना ओकर डहा? पूरा तैयारी है। एक भाई कहीं होई त हम नहीं जानन। और सब कोई ये गांव भर के नाचबो कूदबो। ऐसे का? हाँ। हाँ। हार कहाँ? हार। हार। चलो। चलो, बर बिहाव चलो। ओम गजाननं भूतगणादिसेवितं चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथं। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमः तस्यै नमः तस्यै नमः तस्यै नमो नमः। चलो चार झन के बीच में। सरई गोनक दाई मड़वा छमई रे। सरई गोनक दाई मड़वा छमई रे। मड़वा मारा के मिलवा। मड़वा मारा के मिलवा। ये मोर दाई सीताला बिहाव। ये मोर दाई सीताला बिहाव। जय जय गोनक दाई मड़वा छमई रे। जय जय गोनक दाई मड़वा छमई रे। मड़वा मारा के मिलवा। मड़वा मारा के मिलवा। ये मोर दाई सीताला बिहाव। ये मोर दाई सीताला बिहाव। ये मोर दाई सीताला बिहाव। ए बाबा, मार गे सुरसार हा। अब बबा दाई कहाँ गे? आरो नहीं मिले। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह किसान। खुशी रहो, खुशी रहो। खुशी रह नोनी। खुशी रह बेटा, खुशी रह बेटी। Hello, hello. तहूँ हस बेटी, ये दाई। कैसे नहीं सब नेवता में आहे तेहा। ए, बबा दाई। काय बेटा? ता लोग लइका सुर सार मार गे। बन गे बेटा, है नहीं? हाँ। तोर धान कोदो बहुत कन बाँच घलो गे। बाँच गे। त जास नहीं वो, तोर समधिन सन तहूँ जोहार भेंट कर ले। काकर से? तोर समधिन सन वो। हम बेटा वाले होथन। तुम जाबो। अरे ये मंडलिन के घमंड नहीं टूटे हे कोतवाल। हाँ। एक आध ठंगे पड़ही ना मंडल के, तब एकर घमंडपना टूटही। ते का मारबे, आज ले मारते, टोर डारते। त बाबू, इकडे या। काय गा? त तोर समधिन तो अंटियाए असन गोठियाथे, त ते जा ना पाँव वाँव पर ले वो। नहीं देखस गा, टंगिया मारे असन गोठियाथे। ले जा ना कहीं नहीं होय, तोर टूरी वाले मन नाहुल के रथे, जब जाबे तब आधा किलो जुन्ना चाउर लाबे, राहर दार लाबे, घीव लाबे, दमोर के खाबे, जा ना। तोला ये देखे, कैसे अंटियाए असन गोठियाथे वो। टंगिया मार के बसरम सुधारा सकथे। आई देखे बहनी, मार हकरस ले कहाथे, टंगिया मार के बसरम सुधारथे। अउ नानचुन हाँ, टंगिया मार के बसलम सुधारत हे, अब मैं ओला बिंधना म सेदा कर हाँ, डोकरा बिंधना म सेदा करत हे, त कोतवाल ओम बेंट धरात हे। ए बड़का! आ तो बेटा। काय? गाँव के मन का कथे, बोरिंग पानी भरे ल गे तिहाँ। कैसे? फोकट में बहू पा दिस, फोकट में लइका। मंडल के ओती कन धान कोदो हावे त घुना खा देतिस। बने त कहाथे त कैसे करबो? दुनिया में खात हे, ओमन का खवाय जानी कथे बेटा। त ये तुँहर झरती हे, जतिक खवाना पियाना हे, पिया देव ना वो। बड़का। आय? जा ना सोमनी रे। कैसे? दू ड्रम दारू लाबे। त ओतरी हो जाही वो। आ एक ड्रम गाँव वाले पियाबो, हाँ। अउ एक ड्रम बाँचही तेला तो डोकरा बबा ल बोल। गाँव। मैं जावत हों त, हैं, बबा दाई? हाँ, गा। मैं अभी जावँव। ले जा। वो फोन लगावत हे। जुग जुग जिए तोरे लाल हो माता नागपाल हो, ललना तोरे घर बेटा हो विराट सोहर मंगल होवत हो, ललना तोरे घर बेटा हो विराट सोहर मंगल होवत ना। जुग जुग जिए तोरे लाल हो माता नागपाल हो, ललना तोरे घर बेटा हो विराट सोहर मंगल होवत हो, ललना तोरे घर बेटा हो विराट सोहर मंगल होवत ना। जुग जुग जिए तोरे लाल हो माता नागपाल हो, ललना तोरे घर बेटा हो विराट सोहर मंगल होवत हो, ललना तोरे घर बेटा हो विराट सोहर मंगल होवत ना। वाह, वाह, वाह। का होगे डोकरी? सब के लौठी रिंगिस रिंगिस या। ऐसे? अब मोर लौठी कुचवा। कुचवा। हाँ। 5 पैसा डौका लाने मुँह लगे मुसवा। ए, राम राज में दूध मिले भैया, अउ कृष्ण राज में घीव रे। अरे कलयुग में दारू मिले भैया, ते फूक फूक के पी रे। अउ एक डहर रेंगे हाथी अउ घोड़ा जी, एक डहर रेंगे ऊँट, गा भैया एक डहर रेंगे ऊँट। छठी में नाचे सगा पहुना मन त चमके चारों ओर, गा भैया चमके चारों ओर। अरे बाबा। तो डोकरा बाबा ल कतिया कंधा त कैसे लुहू शुरू करथे का? अरे, कैसे करबे डोकरे? आई? मैं नाती पाहों कहिके थोड़किन एक पौवा जमा डारा। का तो खवा पिया यो? हाँ? ये देख के सगा पहुना हमार घर हावे, हाँ। अउ गोड़ा पे दिन जा जा के जग धोखा था। अरे पहली अपन पेट देखना चाहिए, तेकर बाद दूसरा। भाई, भाई। ए, कोतवाल। ओ पीना है तो जीना है, पीना है तो जीना है, 24 इंच का सीना है, पीना है तो जीना है, 24 इंच का सीना, बोलेगा कमीना है। पैसा है आगू करिश्मा पाछू कमीना है। पैसा है आगू करिश्मा पाछू करीना है। पीना है तो जीना है, 24 इंच का सीना है, पीना है तो जीना है, 24 इंच का सीना, बोलेगा कमीना है। पैसा है ता आगू करीना, पाछू करिश्मा है। पैसा है ता आगू करीना, पाछू करीना है। ए डोकरी। का हो गे वो? मोला थोड़ा थोड़ा नशा हो गे डोकरी। ओ बाबा। काय रे जग्गू? सुनत हस गा? अरे का सुना? तोर नाती का कहाथे? का कहाथे रे? अउ रात के मैं सूत परदेसी मार के, रात के मैं सूत परदेसी मार के, दूध नइया, दूध नइया, नशा मार के, वो बोला नशा मार के, बब्बा लींबू चाटे, लींबू चाटे, माड़े हे पौवा उतारा मार के, लींबू चाटे, बब्बा लींबू चाटे, माड़े हे पौवा उतारा मार के। रात के मैं सूत परदेसी मार के, रात के मैं सूत परदेसी मार के, दूध नइया, दूध नइया, नशा मार ले, वो बोला नशा मार ले, वो बब्बा लींबू चाटे, लींबू चाटे, माड़े हे पौवा उतारा मार के, लींबू चाटे, बब्बा लींबू चाटे, माड़े हे पौवा उतारा मार के। ये डोकरे, मोला बहुत नशा हो गे। हाँ। अरे नाती के खुशी हे बेटा। अरे पियाहूँ ना जे, बहुत पियाहूँ, चल ले। आबे ना, ले फिकर मत कर, चल। देखे ले, देखे ले, देखे। अरे पियो ते मरत रे, पियो ना तो पी ले, पी ले, ओ मोर राजा, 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 यार की है यारी निभानी, यार की है यारी निभानी, पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ओ मोर राजा, पी ले, पी ले, ए मोर राजा, पी ले, पी ले, ए मोर राजा। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।